चरणेम याडी। ए आवा रूडी रूडी तार चरणेम याडी, लेन नाम तारो दुख दूर व मारो, तन मनेम भक्ति ज्योत तार। अत्तर की बाटल पत्थर से फोड़ू, अब केर संसार तोड़ू। एरी याडीन अजून एकी गिराक आय कोती। अब दारू कत्ती पियेरो? आज निस्त खेलतेच बेसून लागत आहे सारी दाडो। टॅम टॅम ट्यू, पुई फुस। ये मंदिरमा 33 कोटी रुपया बंधायचं, पण 33 कोटी बी माणस आय कोनते। एनोरे दाडो पाणी एजा पर। अतरा पिसा माई एजा वातो मारो घर। मंदिरेर अगल बगल फरच घर घर। जय माता दी, जोरती बोलो। थाळी वजान याडी तोन बोलावा, रांगोळी रंगन आंगणो सजावा। ए बाबो, ए शीतल, मन ढेर ढेर वेगो छे, घणो ताव चढगो छ। ए बाबो। थाम, थाम, मंदिर कनेशी छ, जावा का जोत महाराज छ, महाराज घणो आचो छ कच। कत महाराज, ए चाल चालन ढेर वेगो, यत्तच यत्तच करन कतरा घणमली आई। डिगरा सुदे की वत्तच चाल। कत्तच काई दिसारोच कोनती आजी, घणम दिसारोच। दिसार, घणमोच कनच। कत्तच ए ऊ झंडा दिसारोच होत का? हा, चाल। बाबू, ताव तो घणो आवगो शीतल मन। तोन दारू पीवत केती नी, दारू पीतानी काढ लिदी नोची तू ताव। नुसतं वो दारूरच केची देख तू, पण म मररोच हो केस नी देख। पण तोन म केती दारू पी मत, दारू पीते तो ताव आवच, हाटांग खेचावच, नुसतं पी तू दारू। दारू छे ये एंडी, अतरा ताव सरी क्यू कर री कोनती एंडी। बाबू, ईच मंदिर? हा, ईच। कतरा घनदूर छ ए शीतल ई महाराज। महाराज आचोच के नतरा घनदूर छ। येन तांडो बिंडो बळगो तो काई ए, तावेम एक तो भुंजारो छु आजी, अतरा घणमा आताणी बी आजी भुंजा जाणू। चप्पल काढ, चाल। महाराज छ काई? छ, छ, बेटो वेरोच। बेटो। बेटो वेरोच काई को महाराज? नमस्कार महाराज। महाराज, नमस्कार बापू। काय वेगोच बाळा तोन? सेवालाल मोतीवाळो। काय वेगोच? तोन काय? तोन काय वेगोच? मन महाराज, 6 महिना हेगो देख, दिले माईती तावच निकळरो कोनती महाराज। घणो हैरान हेगो छु देख म महाराज, वतरा मन ठीक करनाक महाराज। टेंशन ले मत बेटा, म ठीक करनाकूच तोन आज। महाराज, हमेन भरोसो छे तापर, कारण हम आये छा आत। तू मार धणीन ठीक करनाकेची आज। बेटी, तू घण आज तारे दाडो पाणी। ए शीतल, यू काई केरो, दाडो पाणी वेजा केरो? कतो आचो एजाच केरोच। हाईस काई? हा। महाराज, हमारो दाडो पाणी कानी वेजा, पण मन नीट करनाक। म महाराज, पण करून तो नाराज। तू पक्को 11 मासीरो दिसारोच छी महाराज। ए, आंड्या, बांड्या, सोंड्या, म छे 11 मासीरो रांड्या, म छू 51 मासीरो सोंड्या। महाराज, मार धणीन ताव आमेलोच, ऊ पहिलेती चमक मेलो, दशे हळी बोल, आजी चमक जाय ऊ। हाव महाराज, हाव, म घणो चमक मेलो छु। वो दाडनी रातवणा म लगवीन उठो तो, कोतरा भूको जेमाई, अतरा हेगोच देख ताव। तोन ताव आयो? महाराज, हळी बोल रे। तोन ताव आयो? म कूचू वतरा सांभळे रो। बर महाराज। तू सांभळो तो तारो आचो वच। आचोच कर रे महाराज। बला काई कर मत। म अबे तोनी केरी आचो कीदो कोनी, मारो बी आचो हे कोनी, अन केरी अबे ती आंग आचो करेवाळो छेनी। पण महाराज, हमारो आचो करनाक, हमारो काई बला करेस मत। हाव रे महाराज, हमारो आचो करनाक रे महाराज। तोनी सोनेर हार चढावचू रे महाराज। ई तार गळेम कवडीरो माळ छ देख महाराज। येर जाग सोनेरो माळ रिय महाराज, पण हमारो आचो करनाक रे बापू। हाव रे हाव महाराज, सोनेरो माळ घालाचा। महाराज, हाई देख मत महाराज रिसेम। म रिसेम देखरो कोनती, जरा दम खो, तारो भविष्य देखरो छू। महाराज, दम खाऊचू, पण तू हमारो जीव खो मत रे महाराज। गप बेस, महाराजन काई पण के मत, उलटो सुलटो काई पण करनाकिय। उलटो सुलटो कशेन करच है? तू काई केरो छी, जीव खो मत केरो छी का? मन डर लागरो छ। काई करेनी, गप बेस। महाराज, तू भूत बीत कावनी? बा भूत रे असतो तो म आत्ता बेसेवाळ तो काई? एंडो वांडो। शीतल, ई तो भांडरो छ। भांडरो का, ओरो मंत्र छ, तू गप बेस। ए, असो कसो मंत्र छ? वसोज मंत्र बोलू छु। भांडिया, सोंडिया, रांडिया, काई काई भांडरो छे। म जाऊं छु देख ती। बेस तू। ए? तार मारो भूत को निकळे, बेस तू। देख नी देख, खेळ रो छो। ए, काय खुसर फुसर कर रे छो? थाम, तोन कुंकू लगाडू। लगाड महाराज, कुंकूज लगाड। भंडारो लगाडे सरको दिसारो छ रे भांडिया महाराज। शीतल। एक नंबर लगाडो छु। एक नंबर छ रे तू। तारो आचो। आचोच कर। दाडो पाणी। महाराज, दाडो पाणी कर मत। तारो आचो कर। बर महाराज, मार धणी एंडे नाही कर रो छ, जल्दी बंदोबस्त कर। मन ताव पण आ मेलो घणो। थाम, तार धणीर बंदोबस्त आबे करू छु। केन केन कू रे काई काई कू, केन केन कू रे काई काई कू, छोरान म पाडा मेले परचा, मुंडो भायन मांगरो मारचा, वोरी नानकीसी गाडी, मन आवडेनी दु गाडी, वाज पुई, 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 पुई। वाह बाई वाह, वाह बाई वाह। वाह बाई छे। हा। केन केन कू रे? काई, काई, काई कू। छोरा नाम पाडा मेले परचा। वाह भाई वाह। मुंडो भरन मांगो मरचा। मरचा। ये तार नानकीस गाडी, मन आवडेनी दु गाडी, वाज पू, पू। पू? पू, पू। महाराज, नानकीसी गाडी म नावडेनी दु कतो काई? नानकीस गाडीम दु नावडेनी कतो काई? कूचू थाम। तार धणी नानकीस उमरेम वाया कर लिदो छ। वर नट बोल्ट ढिले हेगे छ। करतानी कूचू, केन केन कू रे काई काई कू, केन केन कू रे काई काई कू, छोरा नाम पाडा मेले परचा। मुंडो भरन मांगर मरचा। येरी नानकीसी गाडी, मन आवडेनी दु गाडी, वाज पू पू। ए हे! गाडी चढन घाटेन पंक्चर हेजा। पुई, वाटे, वाटेन, वाटेन हेजा। वाटेन। काई वाट घाट कर बोलो छी, म तो नीट कर के ना, हाईकू गीत गारो छी, गीत बोल रो छी। गीत गारो कोनची म। ये मंत्र छ, ये मंत्र छ कतो तार धणीन आचो करेर छ काई कोनी? आचो करेर छ महाराज। हा, ना करेर तो के नाको पछ। आचो। म तई डगर जाऊं। महाराज, जरा खाटो खाऊ वाटरो छ, लिंबू खाऊ काई रे? लिंबू खाऊ मत, म तो लिंबू म तरन दूचू। ई लिंबू छ देख, ई लिंबू। एकच लिंबू छ, पाच लिंबू लागत छ, लायचो काई? महाराज, जरा दुरेती तोई बोल रे। पाच लिंबू लागत। लिंबू दाखवतो। लिंबू पाच। 20 लिंबू लागले महाराज। महाराज। तीन से तीन। तमार कन 30 लिंबू? तीन से तीन। महाराज, हा। ये तीन लिंबू न मार दी लिंबू, पाच लिंबू हेजाच महाराज। 3 13 9, 18 की देत। माकन दी लिंबू छ महाराज, पण वो गुपित छ। वो दी लिंबू तारकनच रेत। अबे ये तीन लिंबू मंत्रान दूचू। अक्कड बक्कड बंबई भो। 80 90 पुरे 100। सोगो महाराज। ए, उठ, उठ, का सोरो छी तू? ए, एंडी, 100 केरो। ए, 100 कुण केतो? तू तो 100 के रे। म मंत्र बोलतो। असो मंत्र। अक्कड बक्कड बंबई भो। 80 90 पुरे 100। 100? हा। ए! हलडा मत रे। अरे बडे काई छनी। मामा रे तू नाही। ए! यो बाबू, यो काई चालू आहे रे बापू? ई मन धकाळेन लायो जो येने जीवेन आवो काई? ए बापू, ए बापू, ए शीतल, ई काई करी छी तू? हा? ए! ए! ए, काई करना को रे, ई घंटी चोड्या? ए बाबू। ए! ए बाबू, शीतल, काई होई ई तोन? ए! आकाशा बकाशा नकाशा, आकाशा बकाशा नकाशा। ए बाबा, काय करू रे? ए देवा, काय हे बरे मार हाल? मन धकाळेन लाय तो, ई तांडरी बी डिले मावगो। ई महाराज छ काई कसोच रे, ई घंटी चोड्या। मार तांडरी पर लिंबू फेर नाको ई। ये बाबो, ये बाबो। अरे! ये बाबा केर छे? ये यो केरा। ये यो। अरे! ये यो केर छे नी? आकाशा, बकाशा, नकाशा। ये भियाव केरो। ये भियाव। अरे! भियाव केर छे नी? काई केरो? ये भाईयो। तोन? अबे तो डिले मारो तोन, काई होगो तोन? ए! आकाशा, बकाशा, नकाशा। आकाशा, बकाशा, नकाशा। आकाशा, बकाशा, नकाशा। ए बाबू। जय सेवालाल भियाओ, तम देख रे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। N like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत। अन भियाओ, आजेरो वीडियो किम वाटो, हमने कमेंटेम कळाओ। अनि तमार समोर ढोंगी महाराज परश्या एक्टिंग कीदो, जेर भी किम वाटो एक्टिंग कमेंटेम कळाओ। शीतलेर भी एक्टिंग किम वाटी खेलेर, ऊ पण कमेंटेम कळाओ। अनि मार पण किम वाटी कमेंटेम कळाओ। हाव कोनी परश्या? बराबर छ, पण भियाओ, own like, share, subscribe करेर अजिबात भूलो मतो।